लाइव वीडियो मा। तो संगवारी हो, आज बहुत दिन बाद लाइव आत हूँ, बहुत दिन नहीं, 2 दिन बाद, कल आए रहे, पता नहीं, मोला ठीक से सुरता नहीं है, पर आज लाइव आए नहीं हूँ सुबह से। पार्टी में उठ के बैठ जाथन गा। और सुनावा संगवारी मन ह, का हाल चाल हे? जल्दी से जल्दी हमर लाइव वीडियो मा जुड़ो और लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। हेलो देवराज भाई, फर्स्ट लाइक डन, बहुत बहुत धन्यवाद भाई। और सुना, का हाल चाल, सब बने बने? कैसी हो दीदी और फैमिली में कैसे हैं? हाँ, सब ठीक है भाई, मैं भी ठीक हूँ। बस वो गहूँ, आज बादर थोड़ा साफ है ना, आज घाम कर रहिस हे, तो गहूँ सुखोय रहिस हे, तो ओला पिसाए बर गे हे गहूँ पिसान। आपके आशीर्वाद से हम बढ़िया हैं दीदी। हाँ भाई, वैसे बता, मिस्त्री काम में जात रहिस ते बंद कर देस कि जावत हस? सब बढ़िया दीदी। हाँ, जल्दी से जल्दी भाई हमर चैनल में जुड़ो, जल्दी से लाइव में, और लाइव ला लाइक करो, जैसे देवराज भाई ह करिस वैसे। सफ्फा झन के स्वागत हे लाइव वीडियो मा। तो देख सकते संगवारी हो, अंगना पधारो महारानी, मोरे शारदा भवानी। और दीदी, सुबह का सब्जी बनाए रहे हस? मैं सुबह काय बोलथे, पपीता और दाल बनाए रहे हूँ, पपीता की सब्जी और दाल। हाय विन। काबर मेर देस गा? विनुश्री। बंद कर दिया हूँ दीदी। अच्छा। और भाई, ते का सब्जी खा हस सुबह के? का सब्जी बनाए रहिस हे माँ हा? देवराज भाई, जल्दी से जल्दी भाई संगवारी मन ह जुड़ो, फिर 5:30 होही, फिर मैं आगी बारहूँ, खाना बनाना हे, काबर के मौसम खराब होथे, फिर हवा गरेर आथे, खाना बनात नहीं बने। और फिर मैं हा ठीक 7 बजे लाइव आहूँ, 7 या 7:30 बजे। कांवरिया, कांवरिया, शिव से मिला दे मुझे कांवरिया। हेलो, ओए। सैड ही। Hello, hello. बहुत गर्मी करत हे दीदी, और रोज भी काम मिलथे। अच्छा। वैसे भाई, तुहर डहन गर्मी फसल बोथे कि नहीं बोए? गंवार फल्ली का सब्जी बनाए बनाया था दीदी? अच्छा, गंवार फल्ली, ठीक। बस गंवार फल्ली बस ला बनाए रहिस कि ओमा आलू आलू भी डाले रहिस गा? मेरा कमेंट। हाँ भाई, पढ़त हूँ आपके कमेंट ला। मेरा कमेंट तो पढ़ो, पढ़त तो हों गा, हेलो तो बोले हों, हेलो ओए बोले हो ता। पढ़त हूँ, पढ़ रही हूँ भाई आपका भी कमेंट। गेमिंग YT 99, स्वागत है भाई आपके। सब्सक्राइब किया है मैंने, हाँ, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया। कहाँ से हो भाई, आप मन ह सब्सक्राइब करे हो ता? लाइक भी, हाँ, धन्यवाद। वो तो दिखत है, लाइक है। एक देवराज लाइक करे हे, एक आप मन ह करे हे और एक झन अउ कोन करे हे पता नहीं, बस कमेंट नहीं आत हे ओकर। जय श्री राम। आनंद साहू, आनंद साहू, जय श्री राम। स्वागत हे फिर से लाइव मा आनंद साहू जी, आप मन एक बार और जुड़े रहे हो। मैं भी साहू हरव। जय कर्मा माता, जय राजिम। करमतरा, करमतरा, ये बालोद जिला वाली करमतरा, हमर आसपास में हे करमतरा गांव। मैं हरदी से हूँ, टटेंगा हरदी से। करनतरा, करनतरा, अच्छा, करमतरा पढ़ दे रहे हो ना, करनतरा, करनतरा से हो। गंवार फल्ली के साथ दाल भी बनाया था दीदी, मैं बनाए थे। अच्छा, तय बनाए रहे हस, ठीक, तोला खाना बनाए ला आ जाथे भाई। बढ़िया, एकदम मस्त। नहीं, अच्छा, तो कौन से जिला पड़थे आपके? करनतरा। आई, गलत पढ़त ना महूँ हा। करनतका। मैं करमतरा पढ़ दे रहे हूँ, काबर करमतरा ही करे ना हमर गाँव, करनतका। सॉरी, सॉरी, भोरहा हो जाथे। जय श्री राम, जय जोहार संगवारी, जय श्री राम, जय श्री राम। पीतम्बर साहू, स्वागत है आपके। मैं भी साहू हरों, जय कर्मा माता। जय श्री राम, जय जोहार जीजू। राधे राधे। हाँ, वो पिसान पिसाय ल गे हे भाई, देवराज भाई पिसान पिसाय ल गे हे। हो सकत पीसत ले बैठे होही। रिच बेंगलोर। अच्छा, बेंगलोर बहुत दूर से है। जय जय श्री राम, जय श्री राम, राधे कृष्णा। राधे कृष्णा, राधे कृष्णा। पीतम्बर साहू। भोरहा, हाँ, हो जथे, हाँ, हो जथे, भोरहा हो जथे। पढ़े लिखे में, पता है, दूर में रखे हो ना थोड़ा, वो जो एन, करन, एन लिखा है ना, वो एम समान दिखत रहिस ना, एकदम मुड़ी ल गड़ियाए ल पड़ जात हे मोला। नीचे में रख दे हों मोबाइल ला त। पढ़ो ना, पढ़त हूँ, पढ़त हूँ। सीतापति, जय जोहार, जय जोहार। हेलो, हेलो, स्वागत हे तोर। बहुत पीछे हस। हाँ, हाँ, मैं बहुत पीछे हो गए। सिंगरौली जिला, कौन से जिला से? बालोद जिला से। पिसा नइ कनकी। खाना सब बना लेथव दीदी? हाँ, सब लोग लाइक करे। हाय दैया, बहुत पीछे हो ना। महेश, स्वागत है आपके। हेलो, कहाँ से दी? मैं बालोद जिला से भाई। समर्थ। उठान देगा, नरी नरी पिरा गए। दिनेश भौजी, लाइक फुल सपोर्ट। हाँ, हर हर महादेव। बालोद में कौन गाँव? हरदी से, हरदी से हूँ मैं। हाँ, देवेंद्र कुमार, हरदी से। जल्दी पढ़ना। आओ, पढ़त हों। सच्ची में एकदम लेट हो जाता ना मैं। हाँ, सभी लोग लाइक करो, अभी तक सिर्फ दो लाइक हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, फुल सपोर्ट। भौजी ला, हाँ भाई। दिनेश भाई, स्वागत है, स्वागत है भाई। मस्त हस वो गौकी, गौकी। जय जय श्री राम भाई, देवराज भाई, जय श्री राम। टूरा, हाय भाभी, का हाल चाल? सब बने बने टूरा। अच्छा, नाम का हे तेन ला बता दे। बेलोदी वाले ना, नहीं, बालोद से, मतलब बालोद, राजनांदगांव समझो, राजनांदगांव से पास पड़थे हमर गांव ह। अभी का सब्जी बनाओगी? आलू बड़ी बनाहूँ, सरकारी बरी। कौन गांव रहिथा? मैं बालोद जिला हरदी से। मैं तोर देवर हूँ भौजी। हाव भाई, देवर अस। दिनेश यादव व्लॉग, वहाँ दे तोरो व्लॉग है भाई। सैड ही सब लोगों। कौन से गांव? मैं हरदी से, हरदी से। पीतम्बर साहू, मैं हरदी से। हाय भाभी जी, स्वागत हे। श्रवण, श्रवण वहाँ दे। मोला लगथे एक बार और जुड़ गे हो तुमन ह। श्रवण, श्रवण जुड़े हो ना, प्लीज लाइव ला लाइक कर दो। जय जय श्री राम देवराज भाई। लक्की हाय, स्वागत हे। कहाँ के हो जी? बालोद जिला से। Please subscribe. साजन डे ऑफिशियल। भाई, मतलब संगवारी हो, एला सपोर्ट जरूर करहू, प्लीज सपोर्ट करे, ऐसे करके बोलत हे। सक्ती जिला, गांव मोरू। कैसे हो, अजीब ढंग के गांव के नाम हे। मेरोनी। प्लीज सब्सक्राइब। हाँ भाई, सब्सक्राइब कर दो भाई ला। जय श्री राम। हाँ, ईमान से गौकी। वो तो मैं हाबे हों गा, तभे तो मोर पति देव हमला पसंद करे हे। यहाँ पास आके बैठ जाथन, एकदम धूप हे संगवारी हो। खान, हाय, स्वागत हे। प्लीज सब्सक्राइब, सब्सक्राइब कर दो भाई, भाई ला भाई। तुम्हारा आवाज बहुत धीमा रहता है, ऐसा क्यों? मैं धीरे धीरे पढ़त हों ना, तेकर सेती धीरे लगत होही। प्लीज सब्सक्राइब, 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 भाई ला सब्सक्राइब करो। साजन डे ऑफिशियल। ऑफिशियल तो लिखाय हे संगवारी हो, मोला इंग्लिश ज्यादा पढ़े नइ आय, फिर भी अलवा जलवा पढ़ लेथों। पढ़ाई कतना तक करे हस? नइ पढ़े हों ज्यादा, मैं ह 10वीं बस पढ़े हों। लाइक करने में क्या जाता है, लाइक कर दो इनको। पीयूष, स्वागत हे भाई पीयूष। हाँ, लाइक करे म का जाथे? प्लीज संगवारी हो, लाइव ला लाइक करो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। अच्छा वीडियो बनाता हूँ, लेकिन व्यूज क्यों अच्छा नहीं आता है, बताओ दीदी। भाई, शुरू शुरू में ना, देख, मैं भी है ना, जब कट फ्रॉम बनाए हों ना, तब ओमे ना व्यू थोड़ा कम आत रहिसे। वैसे बनाते कम से कम ना, देवराज भाई, एक दिन में कम से कम तेहा 10 ठन कट फ्रॉम डाले कर, 10 ठन, चाहे कोई भी वायरल हो सकथे ना, ठीक है। और ये ख्याल रखबे, वीडियो ते डाल रहेस ना, ओला डबल मत डालबे, ठीक है। अगर डबल डालेस ना, तो तोर चैनल में कुछ प्रॉब्लम आ सकथे। डबल डालबे मत, चैनल ला कुछ भी यही कर सकथे यूट्यूब हा। तो बस एक घाव जो डाल रहेस, ओला डबल अउ मत डालबे। और एक दिन में कम से कम 10 वीडियो डालबे। मोर देखथस ना, मोर वीडियो कम से कम पाँच से ऊपर ही एक दिन में डालथों मैं हा, और आज भी डाले हूँ, देख लेबे, ठीक है। अभी एक ठन डाले हूँ। How to have this? मोला इंग्लिश नहीं आय गा, छत्तीसगढ़ी में बोलो। तोर आवाज कम आथे वो। जोर जोर से कहाँ चिल्लाहूँ गा, ए डहान मनखे मन सुन लिही। हेलो जी, ठीक है, भैया के नाम से बात ना करो। आप कहाँ से हो? मैं बालोद जिला से। भूमि व्लॉग, जय श्री राम, जय श्री राम। पीयूष भाई, जय श्री राम। मैं भी आपको बोल रहा हूँ कि मैं छत्तीसगढ़ का आदमी हूँ। यह लाइव चला रहे हो तो बिट्टू, हाँ सुन, बोलो ना गा। नहीं गा। एकदम स्लो हों ना संगवारी हो मैं हा। लोकेश कुमार, कहाँ के हरस वो? मैं बालोद जिला हरदी से। दिनेश, हाय, स्वागत हे। बिट्टू, हम तो पढ़ाई नहीं है कोई भी चीज। देवराज दीदी, मोर कमेंट मिस कर दिया। भाई, तोर कमेंट ला पढ़े हों भाई, देवराज भाई, एकरा ते लिखे हस ना गा कि व्यू अच्छा से नहीं आत हे ऐसे करके। देवराज भाई, सुनत हस नी, व्यू अच्छा नहीं आत हे करके बोलत रहे हस। मैं तोला कहत हों, एक दिन में कम से कम 10 ठन वीडियो डाल। और शुरू शुरू में व्यू अच्छा नहीं आए, फिर अच्छा आथे। मैं भी जब शुरू शुरू में कट फ्रॉम डाले हों ना, व्यू अच्छा नहीं आत रहिसे, फिर अभी अच्छा से रन करत हे। जैसे हमन एक दो ठन डालबो ना, तेजी से ना पेलत जाही, पेलत जाही। रोज डाल भाई, एको दिन आड़ मत कर, अभी रोज डाल। मैं तो मनीष स्टार के ओकर वीडियो भी कम हो गए ना, तिहाँ ओकर लॉन्ग वीडियो से उठा के डाल देथों। 95 जुड़े हो, लेकिन लाइक पाँच। मन गए पगलू के कारखाना। संगवारी हो, हाव, 195 जुड़े हो, कम से कम लाइक तो कर दो, फुल सपोर्ट के। अरे दादा, हाँ, कहाँ पीछे हो गए हों मैं तो। कौन गांव से हरस वो? मैं बालोद जिला से साइड ही। आपका नाम क्या है, यह बताओ। मैं भी छत्तीसगढ़ से बोल रहा हूँ। मैं, मोर नाम भूमिका हे। मिलो फिर हमसे, लाला ठाकुर। पानी गिरा रहा है क्या आपके साइड, मैडम जी? नहीं, हमर तरफ पानी नहीं गिरत हे, कल गिरिस हे, कल। हाव, हमार कवर्धा मा गिरत है, आ जा देखे बर। दीदी, आप तो एकदम स्लो पढ़ रहे हो। हाँ भाई, एकदम स्लो पढ़त हूँ। एक काम करत हूँ, सीधा ओढ़ान जात हूँ। तोर कितना सब्सक्राइबर हे वो? मोर 3000 सब्सक्राइबर हो चुके हे। आप स्लो कमेंट पढ़ रहे हो दीदी। हाँ भाई, एकदम स्लो पढ़त हूँ कमेंट ला। Happy birthday. काकर बर्थडे हे भाई आज? भाई संगवारी हो, आना, हमर देवराज भाई के बर्थडे रहिसे 3 तारीख के। हैप्पी बर्थडे भाई। 3 तारीख के तो ऐसे बोले हूँ, कमेंट करे रहे हूँ तोला, तिहाँ ले अभी पे हैप्पी बर्थडे। कहाँ से हो दीदी? मैं बालोद जिला छत्तीसगढ़ हरदी से, गांव हरदी से। पढ़ाई में कमजोर हस का वो? हाव, पढ़ाई में कमजोर हों मैं हा, धीरे धीरे पढ़थों, ताकि गलत मत हो, गलत हो जाथे ना गा एक आध हो तेकर सेती। और अब देख, जैसे ते हिंदी में लिखेस ना, तोला फट से पढ़ रहे हूँ, इंग्लिश में थोड़ा दिक्कत जाथे। जय जोहार भूमि जी, भौजी। जय जोहार भाई चुन्नीलाल, स्वागत हे। जय जोहार। प्लीज लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो। जय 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 श्री राम। मोर ला मिस कर वो देस, कोन गांव के हरस? हाँ, हो जाथे भाई, एकदम स्लो हो जाता, हाथ डहन कूदे ल पड़त हे सीधा डायरेक्ट। मैं बालोद जिला हरदी से। कुमेश, कुमेश मोर जीजा के नाम हे। सीजी गीत, सीजी गीत सुना ना दीदी। सीजी गीत सुना, गीत ला सुनहूँ गा, लेकिन कमेंट ला नहीं पढ़ूँ, तन मोर कमेंट ला मिस कर डरेस कहाथे, अउ ऊपर से मैं स्लो हो जात हूँ। दीदी, इंग्लिश में मैं पढ़ाई कमजोर हूँ, थोड़ा गलत लिखना तो माफ किए। हाव कीजिए। नहीं, ठीक लिखे हस, मोला भी मतलब पढ़े में थोड़ा दिक्कत जाथे वैसे। पढ़ लेथों मैं हा, फास्ट नहीं पढ़ सकूँ, स्लो पढ़थों। ते कहाँ रथस वो? मैं बालोद जिला हरदी से। जय बजरंग बली, जय श्री राम, जय श्री राम। धीरे धीरे बोल। आई आवाज जात होही नीचे डहान। हेलो हेलो, स्वागत हे। छत्तीसगढ़ के हरस? हाव, छत्तीसगढ़ के हरों। अरे हाथ दे, एकदम पीछे हो जाथो ना संगवारी हो, आप मन के कमेंट ला छोड़हूँ तन फिर हाथ छोड़ देस कहू तो। कहाँ से? मैं बालोद जिला हरदी से। सीजी सॉन्ग, पूरा घर तक आवत हे, घर तक आवाज आवत हे, कहाथे। एकदम धीरे पढ़े लगही मोला, धीरे पढ़हूँ त आप मन ला नहीं सुनाई। हाय, हेलो, हेलो सगा, साहू सगा, स्वागत हे। आई निषाद हरो गा, मैं तो साहू हरों, तिहा ले सगा हरो। चलो, कोई बात नहीं। रवि निषाद, हेलो भाई, स्वागत हे। हेलो सगा, सगा हमरो घर के साइड में हे निषाद। लड़की खोजत होबे त बताबे गा, लड़की हे, मस्त हे। हाय, क्या करती हो आप? मैं कुछ नहीं करूँ, मैं हा काय करथूँ, लाइव आ हूँ बहिनी, लड़की के फोटो हे इसलिए। कैसे हो? ठीक हूँ। का नाम हे तोर? मोर भूमिका नाम हे। हाय, स्वागत हे। हाय दीदी, आप क्या करती हो? मैं ह बहन, मैं ह घर में काम कर, मतलब गमला बनाथन हमन ह, गमला बनाथन हमन ह। तो कोई ला गमला चाहिए ते बताहू कमेंट करके। बहनी, मैं गमला बनाथों, घर में हमर काम हे, गमला बनाथन, तुलसी चौरा बनाथन, ठीक है। और वही साथ साथ ये दे यूट्यूब में भी यही हो गए। हेलो, हम जोहार दीदी, जोहार, जोहार। राजेश, राजेश मोर भाई के नाम हे। लाइक सब्सक्राइब करने बोलो हो। हाँ, लाइक सब्सक्राइब करो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब करो। 183 जुड़े हो भाई, कम से कम, ज़्यादा तो नहीं, अपन इच्छा भाई, लाइक करो फटाफट। कहाँ की हो तुम? मैं बालोद जिला से। हेलो गाइस, मैं माटी का गोंदा बनाया हूँ, देख सकते हो आप। भूमि मोर नाम भी हे। अच्छा, तो नाम भूमि, मोर नाम भूमिका हे। वैसे भूमि अच्छा लगथे मोला, शॉर्ट नेम। चैनल SR भूमि शॉर्ट्स। हेलो दीदी, हेलो भाई, सुते। कितना पैसा के गमला, कितना पैसा के गमला? गमला साइज देख देख के हे रेट ह। कोई लाइक नहीं कर रहा है, लाइक करो ना प्लीज। दीदी कहाँ से हो? मैं बालोद जिला से। आपका नाम क्या है? मोर नाम भूमिका है। लाल फूल, पीला फूल, हमार भौजी ब्यूटीफुल। भागीरथी पटेल, स्वागत है पटेल भाई। लाल फूल, पीला फूल और हमार भागीरथी भाई ब्यूटीफुल, ठीक है। और भाई सुनाओ, का हाल चाल है भाई? सब बने बने? का रे विक्की? अच्छा संगवारी हो, मैं विक्की है ना, माटी के बाटी बनाथे, काबर बेंदरा आथे ना, त गुलेल में मारहूँ ऐसे करके न विक्की। प्लीज लाइक करो, लाइक करो जल्दी से जल्दी। एती हमर भांचा आ गे, ये मोर भांचा है। भांचा भी आए संगवारी हो, मस्त घूमे ला हमारे यहाँ। प्लीज चैनल को सब्सक्राइब, लाइक करो, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो। अउ कैसे नहीं करत हो कोई हा कमेंट? अब ना सबले कीमती चीज ले मिलहूँ आप मन ला, जेकर से मैं हमेशा परेशान रहूँ। ये दे, ये दे, ये दे। मोर बेटा, लाला। लाइक करो। लाइक करो कते, लाइक करो कते। हाँ, लाइक करो। हाँ, अब दे बेटा मोला। ए दे, मोर लाडो है। मम्मी, ले जय कर तो मम्मी। पहली जय कर। जय कर, चल। देखो संग, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, चल जय कर। देखो संगवारी हो, जय करिहा मोर बेटा। हाँ, जय। अउ भैया के जय कर, भैया के जय कर। एकर आ भांचा, एकर आ ना भांचा। भैया के जय कर बेटा, भैया के रे। खुशी रहा, जल्दी जल्दी तो भाई मिले। जल्दी से भाई मिले कथे, ले ना भांचा हा। संगवारी हो, कमेंट कैसे नहीं आवत है? गांठी प्लीज लाइव ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। आप मन के कमेंट कैसे नहीं आत हे भाई? मैं नहीं जाना भाई, मैं देख देख। बन के भांचा, तोर मम्मा ल चिल्लात एक कन। संगवारी मन ह लाइक करो, लाइक करो भाई। आप मन के कमेंट कैसे नहीं आत हे एकदम? कैसे जात भांचा एक कनी का? जा तो, ओ वाले मोबाइल ल मंगाबे, एम कमेंट कैसे नहीं दिखत हे? कुछ तो कमेंट कैसे एकदम हे हो गए हे। आ ना लाडो। आत बेटा, आत रे, तोर में घमोरी होत का रे? आ ना बेटा, आ तो देखला तो मुड़ी में का होथे। काबर? काबर का? वहाड़ान बार। ते मत सुखोय रे, बार भी सकथे। पानी नहीं गिरे, बारथों इही कर आगी ला। पूरा सरका दे रंगता, मैं कहाँ सरकात बैठे रहूँ? लाइक करो, लाइक करो, लेकिन आप मन के कमेंट कैसे नहीं आत, यही मोर पता नहीं चलत गा। दादू पापा, अजी, भांचा। बन के सूरज तैं आए, मोरे जिनगी मा जगमगाए, आस के डोरी लमा के, विश्वास के गांठ बंधाए, रग रग मा तैं हरे समाए, रग रग मा तैं हरे समाए। आजा तोला बिठा लों रे मन हे वीराना मोर। गोरी महके माया मा होगे दीवाना तोर। फूले कमल कस रूप गोरी तोर। लागे नजर ना तोला बही मोर। आजा तोला बिठा लों रे मन हे वीराना मोर। गोरी महके माया मा होगे दीवानी तोर। मोला ना संगवारी हो अलवा जलवा आथे गाए ला, अलवा जलवा गा लेथों, लेकिन एक कमेंट तो नहीं आथे भांचा। ओमे कमेंट आथे? दे उही में पढ़हूं त। मैं भेज देहूं एक ठी कमेंट। नहीं आत ना, ये देख बहुत सारा कमेंट आ गए है ना। दादू के पापा ला बुलाथो कहाथे। जीजा कहाँ हे दीदी? तो जीजा ह नीचे में हे गा। मैं अपन दूसर मोबाइल ला लाहूँ संगवारी हो। ये दे हाथ दे अब्बड़ अकस कमेंट आ गे ना। बहुत बहुत धन्यवाद भाई, अतिक मया दुलार आए बर। लेकिन ना, दे बर मोर मोबाइल में ना कमेंट कइसे नहीं आत हे, आप मन के कमेंट ह नहीं दिखत हे, त मैं दूसरा मोबाइल ला लाने हूँ। क्या सुंदर आवाज है आपकी, बहुत बहुत धन्यवाद। कम से कम बताते तो कैसे, मैं बोलत जब से कमेंट नहीं दिखत, नहीं दिखत कहिके। तो ये हरे हमर दादू के पापा, एती आना जी। देखा। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीस। कहाँ हे? ये कमेंट दिखत का? ए देख, एकर बाद बंद हे, एकर ला काटे हो तहान। ते कहाँ काटे? पगला कैसे? ए, हाय, आपका। तो सुन ना, लइका ल देखना, हाँ, त का बोलिस हे? कुछ नहीं हो बोले। हाँ? केहन सुना करा। ए हाथ दे। ए मोर बेटा लाडो, बुबलू। नहीं, इधर नहीं मोबाइल ला। ये तो इसने छे। इधर बेटा, वहाँ दूसरा में चढ़े ना ते। भैया मारही तोला। जय भवानी। वाह, घर में थोड़ा आवाज लॉक खोल के गाना दीदी, बढ़िया लगे गाना है। वाह। वो भैया, हाँ। रोटी बना के। ओम नागेश, ओम नागेश, बहुत बहुत धन्यवाद भैया। हर हर महादेव, घर घर महादेव। मत रुलाना, जा लेग नीचे, नीचे लेग ना जाना। चल, चल। बने बने दीदी जी, हाव बने बने। दीनू साहू, स्वागत है दीनू साहू, बहुत बहुत धन्यवाद लाइव में जुड़े बर। लाइक करो, लाइव ला लाइक करो, जितना भी जुड़त हो लाइव ला लाइक करो। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। शोभा राम साहू, जय जोहार, राम राम। धीरे बोल। चमन। तू मन बने बने नानी जी। दीनू साहू कोन हरे? नानी जी बोलत हे। एक बार दोबारा सुना देंगे। जय। जय माँ कर्मा, जय माँ कर्मा, जय राजीव लोचन। आप कहाँ? हाँ, कर्मा एक ठन संगवारी हो हमर साहू ए के गाना गाथो, जेला आरू साहू गा हे, ठीक है, बने रहो, आप मन के कमेंट नहीं पढ़ पाहूँ। मोरे कर्मा मैया वो दाई, तेली कुल के राखे तैं हमान ला ओ दाई, भक्ति म बांधे तैं। जीजा बने हैं, समझे रे दीदी। ऐसा गाना थे हो दीदी। कहाँ खाना? दोनों मोबाइल सामने में रखना। दीदी एक बार और सुना दो, दीदी एक बार और सुना दो। गाना ल बोलथे का? कौन से गाना ल गा रहे हो? मोला सुरता भुला गे। नहीं, ओ वाले ला, अच्छा, एहे वाले ल गा रहे हो भाचा। फूले कमल कस रूप गोरी तोर, लागे नजर ना तोला बही मोर, आजा तोला बिता लो रे मन हे वीराना मोर। गोरी महके मया मा होके दीवानी तोर। गिर जाबे। अनिता चकला कहाँ के? संगवारी हो, लाइव ला ज्यादा से ज्यादा लाइक करो, कमेंट करो, चैनल ला सब्सक्राइब करो। बस 26 हे गा। आजा तोला बेटा मोरे मन हे वीराना। मन मत ना बेटा, एकदम बदमाशू हस तें हा। ए दादा, छत में हावे हूँ संगवारी हो, अभी फिलहाल में हा। एकर बैठो, मोबाइल ला एक ठन ला मड़ा देथों, एकर कमेंट पढ़हूँ। हे मोर छत्तीसगढ़ महतारी, तोला बारंबार प्रणाम। ना बदमाश हे बे लाडो हा मोर। जय राम भाभी, राम राम भैया, राम राम। स्वागत हे बलराम निषाद, स्वागत हे। Thank you so much हर्षित। कपड़ा मन ला चल निकाल। हाँ। कपड़ा मन छइहा, घाम में नहीं है, छइहा में कपड़ा हा। हर्षित, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इंस्टाग्राम आईडी बता ना दीदी। दादू पापा, इंस्टाग्राम आईडी बता तो। बता ना। एहे वाले हे। का हे? भूमि ब्लॉगर हे? हाँ। भूमि ब्लॉगर। दो ठन आईडी हे। दो ठन चैनल भी हे, भूमि। ये मोर चैनल हरे संगवारी हो और भूमि ब्लॉग। एमे ना कट फ्रॉम चलथे, जेमे लाइव आहूँ तेमे। और ये दे हाय करके कमेंट करे हो भूमि ब्लॉग, ओमे ना, नहीं बेटा। हाँ, धरबे न ते, हाँ। धर ना, धर ना जी। रुक जा, रुक, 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 देत हूँ, रुक जा। मोर लइका रोवात रहिस, मोर लइका मोबाइल ला मंगत रहिस कार्टून देखहूँ करके, अउ एक पापा आदत बना दे हे पूरा। फालतू बात मत कर अब। फालतू बात कर नहीं, सही बात करथों। हेलो। गर्मी बहुत हे संगवारी हो। एकरा कहा तात तात लगा तो ओकर जाग बैठो में हा। जेका बैठे रहे तेका ठीक रहिसे। एकर आबे झन। एकर आबे झन। देख कैसन जगह में बैठा था। मैं ठीक बैठे हूँ। त उतर ना ता। तो और संगवारी हो, जल्दी से जल्दी कमेंट करो। जय जोहार संगवारी हो, कौन गांव जी? धीरे बोल ना, लड़का जात हे। त कौन गांव के हरस? मैं बालोद जिला हरदी से, हरदी से, बालोद जिला हरदी से। मोर जेम लाइव आए हो ना संगवारी हो, ओमे कैसे तो ना कमेंट ह नहीं दिखत हे, ओकर वजह से दूसर मोबाइल में मोर कमेंट ला पढ़े ल पड़त हे, ठीक है। नमस्ते जी, मैं रायगढ़ ले हाँ। अच्छा, नमस्ते, नमस्ते, मैं हाँ बालोद जिला से हाँ। ए दई, मोर भांचा के नाम हाबे, तेसने हा नाम हाबे गा, रायगढ़ वाले बाबू। मोर भांचा के नाम ओसने नाम हाबे हे, आपके नाम हे जैसे ठाकुर अनिल, छत्तीसगढ़ बालोद। हाँ, मैं भी छत्तीसगढ़ बालोद से हूँ। का करत हस दीदी? मैं ह भाई लाइव आए हूँ अभी, लाइव ला बंद करे के बाद। खाना बनाहूँ। ये ददा, पौन घंटा होगे मोला लाइव आए। देखो। गाड़ी कोन टोरिस? गाड़ी कोन टोरिस हे? गाड़ी ला। का आप मन ह खाए कमाए ला बाहर गे हो का? नहीं, हमन गांव में हन। गांव में हमर खुद के काम हे भाई, त गांव से बाहर जाना अच्छा नहीं लगे। गांव में हन परिवार के साथ। मैं हूँ, मोर पति हे अउ मोर दू झन लइका हे अउ सास ससुर हे। मैं नहीं। चल, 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 चल। आपके नाम ओसने हे, त मोर भांचा के नाम भी हे, आपके नाम हे तइसने। राज। हाय, सैड ही। कहाँ जाए बर कहत हे तुहला? मैं ह सीढ़िया के पास में बैठ गे, गिरस मत करके ना, मोला चल नीचे में चल, नीचे में, रूम में आ जाबे लाइव, ऐसे करके बोलत हे। काहे मैं सीढ़िया कर बैठे हूँ ना संगवारी हो, देख सकत हो तेकर सेती हरे। हाय, हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स। मम्मी कर जा, नीचे चल कर। उतर ना ता। उतर। उतर। मोबाइल ला नहीं धरना है। चल नीचे चल कर। मैं ले घुचात हूँ, ले घुच दे, ले हटो, ले जा ना। चल दिस संगवारी हो। ऑसम। भारी हे मोर लइका हा। संगवारी हो, जल्दी से जल्दी लाइव ला लाइक करो, लाइक करो। 33 लाइक हे बस। 87 झन जुड़े हो गा। लाइक करे म पैसा नहीं लागे, जल्दी से जल्दी लाइक करो। ए, गिर जा, मार खाबे। क्या कर रहे हो? मैं लाइव आए हूँ। तोर के झन लइका हे? बिट्टू साहू, मैं भी साहू हरव भाई। स्वागत हे बिट्टू साहू। लाइव ला लाइक कर देबे। मोर दू झन लइका हे, लड़का हरे दे दोनों ह। कौन गाँव ये दीदी तुहर? मोर बालोद जिला हरदी से भाई। कुमेश, कुमेश निषाद, मोर जीजा के नाम हे कुमेश। कहाँ का, कहाँ के रहने वाले हैं? मैं बालोद जिला हरदी से हूँ। मैं हरदी से संगवारी हो। लाइव ला लाइक कर दो। 103 झन जुड़े हो, 103। कम से कम लाइव आत हूँ, वॉच टाइम कंप्लीट हो जाही, ऐसे करके सोचत हूँ। बिट्टू साहू, हाय, स्वागत हे। दो बार डिस्प्ले टच करबे तो लाइक करे का नहीं बहुत बताए का। हाँ संगवारी हो, दो बार से डिस्प्ले ला टच करो, ओकर बाद लाइक हो जाही। ठीक है, वैसे आप मन तो जानते हो। मैं भी बालोद जिला से हूँ। भागीरथी यादव, अच्छा, बालोद जिला से हो आप मन ह। राम राम जी, वर्मा जी, जय राम भैया, जय राम। बने लागिस ऐसे छत्तीसगढ़ में कोई ला लाइव देख के। हाँ। देखा लगिस त, देखा थुकु लगा। ते गिर जा, वो मुड़ी काबर ले टेकात रहे। एकरा दबा। आपका नाम क्या है? The gaming Gupta ji, मोर नाम भूमिका है। ईशु वर्मा, हाय, स्वागत है। और टाइट। कैसे नाचत हे, नाच। कैसे नाचत हे, नाच। चालू नहीं होता, नीचे चालू होते, बंद हो गया। कैसे नाचत हे, नाच के देखो। हाँ, ले, कैसे नाचत हे, नाच, बिगुल, बिगुल। ले, नाच, कैसे नाचत हे? गुरूर रहने वाला हूँ, गुरूर रहने वाला हूँ। अच्छा। उठे बेटा, उठा तो। ठाकुर अनिल, बालोद जिला में मेरे चाचा जिला थे। जय श्री राम, जय श्री राम। फिर स्लो हो गए वहाँ, इतना सारा कमेंट आ। मैं के कौन गांव हरे? राजनांदगांव जिला, गांव हरे छुरिया। संगवारी हो, एक ठन मस्त ना, मैं जब मोर शादी नहीं हो रहिस ना, त मोर पति देव के लिए गाना गाओं ना, ठीक है, वो गाना ला आप मन ला गा के बताथों, ठीक है। अउ पहली ओकर एहे बता देथों, जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़, अउ गांव छुरिया, ठीक है। इही में जोड़ के ना, जिला अउ राज्य अउ गांव ला जोड़ के ना मैं गाना गावत हूँ, ठीक है, आप मन ह सुनहू। जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़ के, मैं रहवइया, मैं रहिथंव गांव छुरिया। तैं आबे रे बइहा, मैं रहिथंव गांव छुरिया। तो मोर गांव के नाम है छुरिया और राजनांदगांव जिला पड़े और राज्य छत्तीसगढ़ हरे। त यही गाना एकदम मस्त लगथे मोला। जिला राजनांदगांव, राज्य छत्तीसगढ़ के, मैं रहवइया, मैं रहिथंव गांव छुरिया। तैं आबे रे बइहा, मैं रहिथंव गांव छुरिया। मस्त लगिस ना संगवारी हो? कहाँ से हो आप? मैं हाँ बालोद जिला से। हाय हाय, स्वागत हे। मइके कोन गाँव? मोर छुरिया हरे मइके हा। देवराज भाई, हल्दी से होथे। बोलदी से। हमर गांव के हरस। हव, तुहर कोन गांव के हरो भाई? कुंजन वर्मा। जय जोहार, जय जोहार। इंद्रा भाई, गजब हे गाना हा। हाव। खुमेश निषाद, यही तो दिक्कत जाथे। मैं इतना टाइम से आपके नाम ला कुमेश, कुमेश पढ़त हूँ, आपके नाम खुमेश हे, वही ना उत्ता धुरा पढ़थो ना, ताने इसने ना मिस्टेक हो जाथे सच्ची। खुमेश। ठीक है सर, आपका क्या नाम है दीदी? मोर नाम भूमिका है भाई। भागीरथी यादव, हाय। कपिल, कपिल स्वागत है। देवराज, चल दीदी खाना बनाओ। हाव भाई हाव। लाइव में इतना झन आए भाई कि लाइव ला छोड़े नी भात हे, काबर लाइव से 4000 का घंटा कंप्लीट हो सकथे ना, ओकर वजह से खाना बना लूँ मैं ह। आज तो मौसम ठीक लगत हे। कपिल जी, जी। काबर काट देव भाई कपिल अपन हे ला कमेंट ला। सुमित कुमार हाय, सुमित कुमार हाय, स्वागत हे। हमार गांव के हरस, कौन से कौन? गौतनी। आज क्या सब्जी बन की विधि? खाना बना रहा हूँ दीदी, मैं तो खाना बना रहा हूँ दीदी। वैसे देवराज भाई, का सब्जी बनात हस? बहुत पतली हो गे हस। ते कोन हरस गा? मोला समझ नहीं आत हे, बहुत पतली हो गे। मैं तो ऐसीच हूँ। वर्मा, वैसे मोर मइके में तो वर्मा नहीं है कोनो। का साग बनाबे जी? सुमित कुमार। सुमित, मैं हा का सब्जी बनाहूँ? आलू बरी बनाहूँ। तोर ससुराल कोन गांव? हरदी हरे मोर ससुराल ह। का काम करथस? ओ मैं गमला उमला बनाथन हमन ह, अउ खेती किसानी करथन, गोभी, आलू। गोभी, आलू, भांटा सब्जी। अच्छा, बहुत अच्छा सब्जी हे। लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा। जय जय श्री राम भाई देवराज, जय श्री राम। लाइव ला लाइक करो संगवारी मन हा। एकदम ना संगवारी हो, हमन ला ना पानी भरे बर एकदम दिक्कत जाथे। वाह, कम से कम बहुत दूर ले लाथन भाई पानी। आज पानी वानी थोड़ा आज जल्दी भर ले हूँ, आज तिहार रहिस त पानी भर ले हूँ, नहीं त अतिक जान में पानी भरों, लाइव नहीं आए रहा हूँ। अभी तरिया म जावत ना पूरा पानी ह त अभी। जय श्री राम दीदी, जय श्री राम भैया। खुमेश निषाद। सुबह सुबह शाम के खाना मैं बनाथंव दीदी। त घर में माँ ह नी बनाए भाई, देवराज भाई, खाना ला? आज का तिहार मानत हो? हमर गांव में 12 महीना सोमवारी तिहार मानथे। आज सोमवार ए त सोमवारी तिहार मानथे। बोलो जी, बोलत हों जी, बोलत हों, लाइक कर दो करके बोलत हों। राजेश पांडे, लाइक कर दो करके बोलत हों लाइव ला। हाँ, मैं आलू बड़ी बनाहूँ, आलू बड़ी। बन के सरोज। भाभी जी कहाँ से हो? मैं बालोद जिला से। मोर पति देव के लिए एक गाना, मोर पति देव के लिए एक गाना ना हो। बन के सूरज तैं हा आए, मोर जिनगी जगमगाए। चल, चाय बनावे। आस के डोरी लमा के, विश्वास के गांठ बंधाए। रग रग मा तैं हरे समाए। महादेव। का मूवी होथे का? बोलो, बोलत हों गा, लाइक करे बर बोलत हों। कैलाश। ले देख, 40 गए। लाइव को लाइक करो, लाइव को लाइक करो। 40 झन लाइक करे हो कम से कम। और इतना भी बतात हूँ कि 40 झन लाइक करे हो ना, ओमे से आधा मन लाइव से हट गए हो और आधा मन हाबे हो, त कम से कम 116 झन जुड़े हो ते और लाइक करो गा। कहाँ के हो कैलाश? मैं बालोद जिला हरदी से। एक ठो पिक्चर में हे हा, ऐसने करथे नहीं मिथुन हा। ऐसे। जल्दी जल्दी सब्सक्राइब करे का 5000 हो जाए। भैया जी क्या करते हैं छत्तीसगढ़ सच? भैया जी का करथे, आपके टेंट हाउस हे और काय बोलथे, गमला उमला बनाथन ना हमन हा, त गंवई करके गमला ल बेचथे। नाम क्या? मोर नाम भूमिका हे। कैसे भौजी? बने हो, बने हो। लाइव ला लाइक करो संगवारी हो। फुरफुंदी आ गे रिहिस अभीच। यही करा, रानी फुरफुंदी। जल्दी से जल्दी। 131 देखाथे, ओमे 72 देखाथे। हाँ, वैसे होथे ना, आगे पीछे होथे। एमे पहले देख लेता, ओमे देख लाथे। ऐसे का? तो देख, अब ओमे देख लाथे। अब एमे 40 होगे नी लाइक, तो ओमे 40 देख लाथे। फिर गोठियाओ। कहाँ कहाँ जुड़े हो, कमेंट करे ल करना था। कहाँ कहाँ से जुड़े हो संगवारी मन ह, कमेंट करो। हमर पतिदेव कहाथे, मैं नहीं कर रहा हूँ, स्टोरी देख रही। जीजा का काम करत है, खाना बनाना। नहीं, खाना, एला कहीं खाना बनाए ला ही, तोर जीजा ला। का? खाना बनानी है अति। हाँ, तोला खाना बनाए ला ही, मोर आल सीखेस ना एक आध कनिक दाल अउ भात भर ला बनाए ला अउ चाय ला। बोलो ना, बोलत हूँ जी, बोलत हूँ, काय होगे? काबर रोवत हो? 10,000 व्यू जाना चाहिए कम से कम। मैं हर के 10,000 व्यू? कितना मिनट है? 1 घंटा। 1 घंटा हो गए मोर लाइव आए, हाँ, 1 घंटा 3 मिनट। लाइव आना बंद कर दीजिए, नहीं तो जिंदगी बर्बाद हो जाएगा आपका। काबर? काबर लाइव आना बंद करबोन, बता सकथो? भांचा आगे, भांचा बता। रतनपुर जी, अच्छा, रतनपुर से हो। भांचा देखबे, अभी रिमिक्स हम पढ़ी। भिलाई से दीदी। मैं बालोद जिला से हूँ। बहुत बहुत बढ़िया, भिलाई से हो आप मन हा। के लाइक हो जी? आए? पाँच। 42 हो गए। 42, 50 है। 42, 50? 42। कहाँ से हो? मैं बालोद जिला से, हरदी, गाँव हरदी। ये वाले में चलत हे, लेकिन एमे कमेंट नहीं आत भांचा ये दे, त मैं एमे पढ़त हूँ। रायपुर। जल्दी जल्दी बोलता है नहीं रात। भिलाई। जल्दी जल्दी बोल ना, ते बोले नहीं आए फटाफट। हाँ, देख, कौन तोला शहर पसंद हे? हमला शहर पसंद नहीं है, गांव पसंद है। कैसे भांचा? परशुराम और काली के। परशुराम और बच्चा लड़का, मैं कहाँ आए? हॉस्पिटल में। ये सारी सो? नहीं आए। मैं देखो। आइस कहाँ, फोन लगाइस? तुम्हारा घर नहीं आ रही से? त? ओती देखो हूँ बहरी पार कर दीवार। आप तो शुरू के फोन लगा। लाइव ला लाइक करो, लाइव ला लाइक करो, मोर गोड़ पिरा गे दई। बैठे बैठे झिनझिनी भरा जाही। मैगी वैगी बनाओ। अभी मैगी खाबे? कल बनाबो। एहे बनाबो सेवई। मीठा मीठा नहीं। सूजी बनाबो त मीठा बने लगथे भांचा। हमर भांचा के डिमांड हे मैगी बनाए बर। देवराज भाई, मैगी बना के रखबे। हाँ। अजय पटेल। अजय पटेल। ओ डहान उड़ही, एहे हा। धुआं? हाँ। दिखात तो नहीं हे तो। हाँ, वही तो हे होत हे। कैसे तो? 41 लाइक। चलो जल्दी से जल्दी संगवारी मन हा लाइक कमेंट करो, लाइक करो, लाइक करो लाइव ला। 139 हो, 49 हो भाई, 49। 39 हो, कम से कम लाइक कितना होना चाहिए भांचा? 5-6 हजार तो होना चाहिए। तो देख, आ गिस होही ना, तिहां ल कम से कम 5000 लाइक होना रहिस, लेकिन 5000 लाइक ही त सैड ही। कम से कम 2-3 मिलियन। मिलियन में? कम से कम। मिलियन में सोचे लग जही भांचा वीडियो रन कराए बर। अब ये तो हमार यूट्यूब फैमिली ऊपर हे। नंदनी यादव। हिंदी वाला बनाहू तुमन, कहाँ कैसे होही देखबे। हिंदी में? हमन सीजी के अन, कहाँ हिंदी के वीडियो बनाबो? बनाथे ते काय? जेन बनात होही, तेन बनात होही, तन काय? राजिया ब्लॉग। मान लो चल ब्लॉग बना, ब्लॉग बना लेबो ना, तनो में आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी हो जाही तन। हाँ, हे। हाय नंदनी यादव, स्वागत हे। देवराज भाई काय बोलत हे? सब्जी। ओकर आईडी का नाम हे? विजय नहीं लिखा हे। रजिया लिखा हे का? कोरबा। सब्जी काटत हूँ दीदी। हाँ। कलवा हे? कलवा नहीं हे जी, सांवला हे। सांवला। कतना बड़े हे तुम्हर गाँव हा? हमर गाँव कतिक बड़े हे जी? 5-6 हजार घर। के छत हे? के छानी हे? 400-500। 400-500 छानी हे, मतलब समझ सकथो कितना बड़ा होही। हिंदी गाना मैंने व्यूज। ज्यादा बस्ती नहीं है ना जी, सीधा सीधा है, सीधा हमर गाँव है। देवराज कोन गाँव? हिंदी गाना में नहीं मिले दीदी व्यू कहाथे। देवराज कोन गाँव? कोन गाँव के हरस कथे भाई, हमर भांचा ह देवराज भाई। वो बेचारा अभी खाना बनात हे त ओकर नाम लेथो तहन कमेंट करथस ना भाई। देख तो कोन आ। एक बुला लेन तो थोड़ा। आ रे वेदांत। गली गली नहीं है द्वारका में। द्वारका है। जय श्री राम, जय श्री राम। लाइव ला लाइक कर दो। जय श्री राम। रमेश। राम राम। राजपूत। एल पूछ तो देवराज ला। कोन गाँव के हस? ते कोन गाँव के हस? तुम्हारा गांव गली गली नहीं है क्या? नहीं है, ज्यादा गली गली नहीं है। कोन गाँव के हस? नहीं जानस ना? अब तो बाबू का नाम है। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। और तोर का नाम है? राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मम्मी के। मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। तो पापा के। बागबाहरा। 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 एहे। बागबाहरा। इतनी है, मतलब, सुन डरो ना हम लोग का। बागबाहरा मंदिर है कहूँ? घुचापाली। घुचापाली भालू वाला। हाँ, मंदिर। बागबाहरा मा विराजे। आई हो दीदी? नहीं आए हन भाई, देवराज भाई, बागबाहरा, लेकिन जाबोन कहात हन उहचो ना। संस्कार सिंह सारवा, ऐसे ओकर चैनल है, वो भी मन बागबाहरा में रथे। त उकर गांव से ज्यादा दूर नहीं है ना जी मंदिर ह, तो जाबो ऐसे करके सोचत हन। ओकरे घर जाहू, देवराज घर। देवराज घर भी जाबो, अगर उहाँ चल देन नहीं, बिरयानी। संस्कार घर चल देबो तो उकरो घर चल देबो। बिरयानी बना के रखी कहा भात। वही पास है मेरा गांव। घर, घर जाहू ओकरे। गाजर मुनगा। शेर है। भालू है। भालू है। वाह, देखत ना, गलत गलत कमेंट कर ओम प्रकाश। कर रहे हैं दीदी। देवराज कितना गलत गलत कमेंट करत का। कहाँ कहाँ थे? ये तो लिखा है कितना गलत गलत। ओम प्रकाश वर्मा, कितना गलत गलत कमेंट कर रहा है दीदी। ओम प्रकाश वर्मा, किदे करे ओम प्रकाश वर्मा? अरे छोड़ ना। चल छोड़ भाई, नेगेटिव कमेंट में ध्यान नहीं देना है। वैसे ध्यान देबो तो हमन हा, मोर में तो नहीं दिखलात, लेकिन केदे कर कमेंट करत हो ते। देवराज। मैं हा ब्लॉक कर दे हों ना, ठीक है, करन दे करैया ला, तहूँ ब्लॉक कर दे, तहन तहूँ नहीं दिखे। ते कोन गांव के हरस वो? मैं बालोद जिला हरदी से। रानीतरई टटिंगा। बालोद जिला हरदी में गांव के नाम खसरी। देखा का हो? जे मोबाइल में मैं लाइव आ हों ना, ओमे पता नहीं कैसे कमेंट नहीं दिखत हे, और कमेंट दिखतिस तो चाहे ओमे मैं हा रिमूव कर सकते हों, लेकिन वो कुछ का ऑप्शन नहीं आत ना, ओकर वजह से थोड़ा ये होत हे, नहीं तो कोई नहीं दिखतिस। जय जय श्री राम। एमे ब्लॉक कर दे हों, ओकर वजह से मोर नहीं दिखत हे कोन कमेंट करत तेला ऐसे। ओमे दिखतेच नहीं। ओकर मन में दिखत होही ना। एमपी। एमपी। सत्यम, कहाँ के हो? कहाँ के हो? मैं बालोद जिला हरदी से। नंद कुमार ना। चुप भुरंडी कहा। जय जय श्री राम। चल, हो गया। चुप ना, जय जोहार। नहीं, जय श्री राम। ए, छोटू घर का। का बाबू? ब्लॉक कर दिया उसको, टेंशन मत लो। बहुत बहुत धन्यवाद। कौन? कौन गांव का हच? मैं बालोद जिला हरदी से। कौन गांव के हरो गा? मैं बालोद जिला हरदी, राजनांदगांव, मान के चल, राजनांदगांव समझो। बालोद जिला नवा जिला हरे, तेरा से नहीं जाने। 24 नंबर में आथे। 24 नंबर में आथे, सबसे लास्ट में। हमर है कतना, 8 हरे, बहुत पहली वाला। नहीं, नंबर से ही नहीं, लेकिन सही इतना मार मरई मारते हुई ऐसे लगथे। संगवारी हो, जेन गलत कमेंट करत हे, तेकर हेला आईडी ला आप मन ह ब्लॉक कर सकथो, आप मन ऊपर हे। अनब्लॉक। चल ना, चल। आरजेएन कहा तो वही दे। कौन राजनांदगांव के? राजनांदगांव? सब ला जानथन। बहुत अच्छा कहा थे, अच्छा। अउ सब बढ़िया जी? हाव, सब बने बने। बालाघाट के दीदी, ऑन हूँ दीदी देवराज। वहाँ मैं बालाघाट के टूरा। बालाघाट जिला, एमपी से। आदि, आदि। हाय। हाय, स्वागत है चरण सिंह। ऐसे कहना ते तरह। हाँ। मैं थोड़ा स्लो हों ना भांचा पढ़े बर। बागबाहरा हमार आप कहाँ से? 22 किलोमीटर है। 200। तोर काय नाम है? बागबाहरा हमर गांव से 22 किलोमीटर हे कहाथे। ये अत्ती जान ले देख जुड़े छे दाने से हे हा। खुमेश निषाद हा। बड़ जान के जुड़े हे यार। 1 घंटा हो गए कम से कम। नो हरे। तोर क्या नाम है? मोर नाम भूमिका है। वो पेंटर हरे नहीं, खुमेश निषाद है। भिलाई से, भिलाई के किलोमीटर है हमार गांव ले? भिलाई कहाँ, 20-25 है। 20-25 है, ऐसे कुछ भिलाई है हमार गांव ले धुरिया। हमार गांव कितना किलोमीटर? दुर्ग भिलाई ना? तो कहाँ गांव भिलाई घलो है? भिलाई हरे वो, भिलाई। गांव भिलाई। तोर गांव से 25 किलोमीटर दूर से हरों गा। हाँ, हाँ। कौन गांव के हरे हो? एला कहात होही भिलाई वाले ला। एहे हा। ब्लॉगर। ब्लॉगर। तू आगे। जंगलिया आगे। संगवारी हो, लाइव ला लाइक करो भाई, बड़ जान के 43 हे। लाइक करो, लाइक, लाइक। 50 कर दो। स्क्रीन ला दोबारा दू बार टच करू ना, लाइक हो जाही। हिंदी। तू कहाँ रहथा? मैं बालोद जिला हरदी से ही। हल्दी से जी। डोंडी लोहारा कहाथे। डोंडी लोहारा। डोंडी लोहारा ब्लॉक तो हरे तो हमार। हाँ, डोंडी लोहारा ब्लॉक तो हरे हमरो हा। अच्छा। रायपुर से कितने? एहे ला जानते छो, एदे ला? कोन हरे? कोन हरे? सब जानही तोला। ते फेमस आदमी हस वो। कोई नहीं जानही। गे हस के नहीं गे हस डोंडी लोहारा? डोंडी लोहारा नहीं गे हूँ। कहाँ हो? घर में हूँ। रायपुर से कितना दूरी है? रायपुर से 90 किलोमीटर। रायपुर से 90 है? तो नहीं हमर गाँव का था? हाँ? तो चुप हो। तो कति है, 50 है? मैं 50-60 होही कहात रहे हूँ। 90 किलोमीटर है। 90 किलोमीटर है कहात हे। 50-60 में छुड़िया है। पूनम का नाम। कुन्ना साहू, पूनम का नाम, पूनम का नाम कथे गा? का करथस? मैं लाइव आए हूँ। हाँ? मुड़ पार वाला। ओला नहीं कहात होही, मोर बहिनी ल कहात होही त पूनम ला। तोरे बहिनी ल कहात हे। त मोरे बहिनी ल कहात हे। त कोन हरे वो? का पता कोन हरे ते कुन्ना ह, कुन्ना साहू। ले जाना था एक तोला। कुन्ना साहू कोन हरे? कोन हरो गा? मोर भांचा पूछत हे। का? कुन्ना साहू। खा जाहू तो। क्या करती हो? आरके इंडियन, इतना बड़े जाना है। Hello. On the world. Monika Patel. यही 46। कहाँ से हो दी? मैं बालोद जिला से बहिनी मोनिका पटेल। अरे चैनल में जाके कमेंट करू, सब ला पिन दूँ। कुन्ना साहू कैसे है? संगवारी हो, मोर चैनल में जाके कमेंट करू सफा कोई, कैसे हस, बने हूँ। स्वागत है पूजा दीदी। हाय दीदी, live done, like done, live done. तुम्हारे कितने बच्चे हैं? तुम्हारे कितने बच्चे हैं? दू झन हे, बाबू हे, दोनों बाबू हरे। हम दो, हमारे दो, हमार सास ससुर हे बस। सास और ससुर, नौ। माँ अउ बाबू हे, माँ अउ बाबू। 90% डाटा खत्म संगवारी हो। लाइक करो कम से कम, जल्दी से जल्दी लाइक करो। हाँ, नहीं तो कभी भी ऑफ हो सकथे लाइव हर, जल्दी से जल्दी लाइक करो। का साग खाए हस वो दीदी? मैं हा खाए हूँ। वहाँ काली के देखते। आई यहाँ देकर मन के कमेंट आनी पढ़ेन। तुम्हारे कितने बच्चे हैं? और गए हाँ, पढ़े हूँ तो मैं पढ़ते। मैं नहीं पढ़े रहे हूँ। मैं खा हूँ, का सब्जी खान भाचा? कुकरी। कुकरी मही में। हमारे यहाँ आए, ये पपीता बना रहे हैं, पपीता दाल जीजा और आपके। सीधा लाइव आना ही बंद कर दे ना का मतलब? नाइस फैमिली। हाँ, बहुत सुंदर हो दीदी। हाव जी, बहुत बहुत धन्यवाद मोनिका बहिनी। सीधा लाइव आना ही बंद कर दे ना का मतलब? मतलब हे गा, लाइव आबो त हमर 4000 घंटा कंप्लीट होही, वॉच टाइम कंप्लीट होही। 100 बात के एक बात। हाँ, 100 बात के हे एक बात हे, बता देथों। वेरी नाइस भाभी जी, बहुत बहुत धन्यवाद। आप मन ह भी वेरी नाइस। देवराज, देवराज। जय जय श्री राम देवराज भाई। संगवारी हो, हमर देवराज भाई ला आप मन ह सपोर्ट करहू, एकर भी ब्लॉग चैनल हे। देवराज व्लॉग। देवराज भाई ला। ओकर में 100 करोड़ सब्सक्राइबर। 1000 सब्सक्राइबर हो गए हे ना ओकर में। कोन गांव रहिथव दीदी? मैं बालोद जिला हरदी से। अउ का काम करथस? मैं ह का काम करथों? गमला उमला बनाथन हमन ह। हाय। कर दे। पिन कर दे कहा। आईडी पिन कर दे कहाथे। ये काम नहीं करत हे, एक मोबाइल। ये काम नहीं करत भाई, कैसे ना, एमे ना कमेंट नहीं आत, ना कुछ नहीं आत हे, कुछ चेहे नहीं होते, बस ना लाइव दिखत हे। मैं ह दूसरा मोबाइल से यही करत हूँ, कर देबोन। अउ अगले टाइम लाइव आबो त कर देंगे ना। ठीक है, एक आध ठन वीडियो ला ना ये करबोन, वो वाले चैनल में, काय बोलथे, कम्युनिटी पोस्ट। लॉन्ग वीडियो अच्छा से बनाबे भाई ते हा, ठीक है? लॉन्ग वीडियो तो तोर वीडियो अच्छा रन करही ना भाई, ते एकदम ना, यही मत कर। तेरे शॉर्ट वीडियो पहले डाल कर। काहे ना वीडियो में तोला देख के आथे, मैं बतात हूँ। तो लॉन्ग वीडियो और कमेंट भी अच्छा आथे। हाँ, लॉन्ग वीडियो बनाना भाई, अच्छा से बनाना। कब बनाबे लॉन्ग वीडियो? सुंदर, हाँ। देवराज। देवराज। नमस्ते। लॉन्ग वीडियो बनाना चाहिए आंटी। हाव गा। खोल गुफा। हेलो भूमि जी, आप कहाँ से हो? मैं बालोद जिला हरदी से। कहाँ से हो? बालोद जिला मंदिर खोल गुफा। भाषा जानथो कथे, बता दे। फुल जानकारी। ए नहीं जाए। कहाँ? BN। मोटी घुस जाते हैं और ये का जाने। वो तो एहे तक है हमर छुरिया में, एहे मंदिर में। काय बोलथे? हो गया, हो गया, तिल देख। एहे मंदिर वो संतोषी माँ के मंदिर। वीडियो। मुझे लॉन्ग वीडियो बनाना नहीं आता है, जीजू कहाथे। हाँ, तो भी तो ना कही थे। तो कैसे बना हस, एक ठन बना हस तेला? हाँ भाई, मुलाकात होती तो बना डालते न, तो बता नंबर ला भेज का। भाई तो नंबर ला भेज। तो हम बताहूँ तोला। हाँ। तान तो वीडियो नहीं तो मोर इंस्टा आईडी, मोर इंस्टाग्राम में कमेंट करबे ते। हाँ। नंबर ला भेजेल कहा ना जी। इंस्टाग्राम चलाथस नहीं भाई, देवराज भाई, बताबे इंस्टाग्राम आईडी तोर बता, मैं हा सर्च मारहूँ। अरे, इही नंबर ला भेज। तान वीडियो कॉल में गोठियाबो। तो नंबर ला कैसे लिखबे? तो मोबाइल चालू वो नहीं लिखी अपन ला। हाँ? तो हूँ अपन ला वो नहीं लिखी। कैसे लिखी? अपन ला लिख सकते। एती भेजी तान हमन नहीं लिख सकबो का? तोला मत लिख, वो लिखी अपन ला। तो वही कहा। कौन तोर दोस्त? 12 तारीख को रिहिस हे। पर तो वहाँ चब्बल लंबा लिख दे हे, पढ़ ना मोला पढ़े नहीं आए। ए रे, 12 तारीख को। कौन? नरसी, का लिखे? राम राम। भाई, ये कहा लंबा लिख दे हे, मेला, नरसिंह मेला लिखे का? आना दीदी, मैं जाऊंगा 5 दिन का। तो नंबर ला भेज गा, ओकर बाद लॉन्ग वीडियो कैसे नहीं बनाते पूछूं मैं। हाँ, नंबर ला भेजबे। चित्रा, आज से देख। राम राम, राम राम। ए देख, कुमे से हरे कहीं के चित्र बनात हों दीदी मैं। हाँ। लिखा है ओकर में। आर्ट। आर्ट। जे जे यूट्यूब चैनल वाला हूँ, चैनल हाँ भाई, चैनल में जाके कमेंट करहू, फिर हमू सपोर्ट करबोन। उमेश भाई, बढ़ जान के कमेंट करत हस तैं, हाँ, प्लीज, मोर वीडियो में जाके कमेंट करबे, चैनल में जाके, ठीक है? तहन मैं एमे का यह नहीं हो पाए। देख नहीं पाबो का? वहाँ तो का लिखा है? हाँ? बंद कर लाइव पूरा का। मोर छत्तीसगढ़ से नई हो तो तोला नई समझ बहन जी, ये लाइव बंद कर दे। हाय, स्वागत है। हेलो जी, कैसे हो? मैं ठीक हूँ। चल, 50 लाइक डन करो फट ले यार। 50 लाइक डन करो संगवारी हो। बैटरी लो हो गए। बैटरी लो हो गए और नेट भी उरकने वाला है। प्लीज जल्दी से जल्दी ये करो। ये 48 हो गए का? 48 है। 48, 48 लाइक डन है। बस दू झन हो। दू झन हो। मानवी, हाय भौजी, हाय अनिल भाई, स्वागत है। बहुत गोरी हो गे हस भूतनीन। कुंजन वर्मा, ये कौन हरे भाई? ओती जान। चल ले, 50 लाइक करो। भागो। कौन कौन नवा जुड़त, कमेंट करो का ना हो। स्क्रीनशॉट मारो जीजू, फटाक से कहाथे। कहाँ है? देवराज। देवराज, हाँ। हर हर महादेव। नहीं आए ना, एमे कहाँ नंबर है? याद होई नंबर है। मैं एक दिन भेजे रहा, कैसे नहीं आई? चैट करे के। नंबर नहीं है कोई? ऐसे हटा तो जल्दी से एक झन। कहाँ हे नंबर ओकर? ओकर तो नंबर ही नहीं आए। बोल भेजे। तोर नंबर ला दे देन का? हाँ। हाँ। कैसे भेज? कैसे देबो? 100 झन जुड़े हे। तोर नंबर ला दे लेथन, मोर ला थोड़ी कन देबो। फालतू बात मत कर, मोर में है, चल। नहीं मिले तोला लाइक जा। पहली गतर के जोर से बोल। हाव बोलत हंव, जोर से बोलहूँ त बहरी डहन जही आवाज हा। तुम्हर तक बस आना चाहिए। तोरे कान में नहीं सुनात होही लगथे अनिल। बाकी सबके कान में सुनात हे, तेल डाल लेबे बने से। स्क्रीनशॉट करके। नहीं मिले तोला लाइक जा, लाइक जा। नंबर तो भेजे। मोला मिल गे, 50 लाइक हो गे। 50 लाइक तो हो गे। नंबर तो नहीं आहे भाई, नहीं आहे गा। अउ भेज दे का। ले तो भेज तो, नहीं आए ना। स्पेलिंग के साथ भेज का। हाँ, स्पेलिंग के साथ। सुन ना। एक अक्षर स्पेलिंग लिख, एक अक्षर अंक लिख कर। बीच में स्पेलिंग लिख, फिर ओकर एक अक्षर स्पेलिंग लिख, ABCD ऐसे कर। A लिख, ओकर बाद तन दो ठन नंबर लिख, तन B लिख, तन दो ठन नंबर लिख, ओकर बाद आही। लिख, ओकर बाद दो ठन नंबर लिख, ऐसे लिखता भाई। चलो, दादा भाई मन आगे चल। जंघेल, डीजे जंघेल। के झन लइका हे जी? दू झन लइका हे। आप कहाँ से हो? मैं बालोद जिला से। हाँ, हाय। कोन गांव से हरस? अनिल, मैं हा हरदी से, बालोद जिला हरदी से। मोर गोड़ गोड़ पिरा गे दाई। गोड़ ला लमा के बैठ जाथंव। जल्दी जल्दी कमेंट करो, लाइक करो। 50 झन लाइक करे हव। जल्दी से जल्दी संगवारी हो, सपोर्ट करो चैनल ला हमर, सब्सक्राइब करो। मैं जाके देखहूँ ना कोन कोन अउ कमेंट कर रहू ते, बिल्कुल मोर वीडियो में कमेंट करहा। खुमेश भाई कमेंट करबे भाई, मैं तोला सपोर्ट करहूँ। अउ हमर खुमेश भाई अउ देवराज भाई ला जरूर सपोर्ट करहू संगवारी हो आप मन हा। कौन? 51 हो गे, बहुत बहुत धन्यवाद। एक झन कोन हे? अनिल, अंजलि गगन। यादव। हाँ, हाँ, गगन। मोला बहुत अच्छा लगिस। हमर गांव के हरस ते, मस्त बात करत हस। कोन लिखा? कोन हरे यार, ये मोला समझ नहीं आत। ये तो मोला समझ, ये दे हरे ना, ये दे हा। कुंजन वर्मा हा। उहाँ तो वर्मा नहीं है मोर मइके में, त कहाँ ले हा? इहिंचो तो वर्मा नहीं है का? त इहिंचो वर्मा नहीं है। राधे राधे। लेखराम साहू, लेखराम मोर क्लासमेट रहिस लड़का एक झन, 8वीं पढ़त रहे त। धन्यवाद दीदी। खुमेश, हाँ भाई, तै भी तो मोला सपोर्ट करत हस भाई, तो मोरो फर्ज बनथे तोला सपोर्ट करे के। हाँ, सैड ही। नी भेजा तइसे लगथे देवराज के गाँव। नी भेजाथे भाई, तोर हे ह। कौन गांव के हरो दीदी? बालोद जिला हरदी से भाई रवि। ये दूर गे। हो गे काम। नेट खत्म। अब आप मन के कमेंट हे। एमे हे करथा ना वाईफाई, वाईफाई करना। 200 झन जुड़ गे त। फूले कंवल कस। सबके मानत रखथस दाई, जौन जौन तोला माने। तोर सिवा मोर दुख ला दाई, दूसर कोनो नइ जाने। देवराज। ओ हाय। मोहला मानपुर, अम्बागढ़ चौकी। चौकी जिला से। मोहला मानपुर। मोहला मानपुर वेहे तरफ तो हे का? चौकी डोंगर।